गुड मॉर्निंग ओडिशा आसतु आज किसी गुरुत्वपूर्ण खबर देखा। आज हूँ सेप्टेम्बर 22 रविवार। ता सहित वीडियो को लाइक कर चैनल को सब्सक्राइब निश्चित भाव करदे। उत्तर अंडमान सागर में 22 तारिख में एक घूर्णिबलय सृष्टि हेब। आसंता 23 तारिख में उत्तर पश्चिम बंगोपसागर और संलग्न पश्चिम केन्द्रीय बंगोपसागर में एक लघुचाप क्षेत्र सृष्टि होबार संभावना रही। 24 तारिख में उत्तर ओडिशा और दक्षिण ओडिशार विभिन्न स्थान में भारी वर्षा संभावना अच्छी। भारतीय पाणीपाग विभाग यही पूर्वानुमान करिछि। 23 तारिख में गजपति, गंजाम, कंधमाल, कलाहांडी, रायगड़ा, कोरापुट, मालकानगिरी, नवरंगपुर, नयागढ़, खोर्धा और पुरी रे घड़घड़ी सह वर्षा हो पारे। 24 तारिख में मालकानगिरी, कोरापुट, बालेश्वर, भद्रक, केउंझर, मयूरभंज, केन्द्रापड़ा, जाजपुर, कटक, जगतसिंहपुर, ढेंकानाल और अनुगुल रे प्रबल वर्षा होबार संभावना रही। परवर्ती अपडेट रही पूजा पाई जोर एक्शन रे कमिशनरेट पुलिस रो एक्शन। जोर जबरदस्त चांदा आदाय हो पारिबनी। चांदा आदाय को संपूर्ण बेआईन घोषणा करा जाइछि। जदि केही एथिरे खिलाफ करे तेबे कठोर कार्यानुष्ठान ग्रहण करा जिवो बोली दशहरा प्रस्तुति बैठक में सूचना होइछि। पुलिस पक्षरु बेआईन चांदा आदाय संपर्क में सूचना देवा लगी खूब शीघ्र एक टेलीफोन नंबर जारी करा जिवो। खबरदाता नाम गोपन रखाजिबो बोली पुलिस पक्षरु कुहाଯାଇଛି। शुक्रवार कटक डीसीपी अध्यक्षतार दशहरा प्रस्तुति बैठक अनुष्ठित होइछि, जेउठी सहरर प्राय समस्त पूजा कमिटीर कर्मकर्ता माने जोग देइथिले। परवर्ती अपडेट रही बालेश्वर में सुवर्णरेखा बन्या विपात को नहीं आसिला एसआरसी रिपोर्ट। स्वतंत्र रिलीफ कमिशनर कार्यालय पक्षर प्रकाशित रिपोर्ट रे दर्शा जाइछि जे बन्या प्रभावित होइछि बालेश्वर जिलार 5टी ब्लॉक अंतर्गत 141टी गाँ। प्रभावित होइछि 35,654 लोक। 21,058 जन को रेस्क्यू करिसंती उद्धारकारी। 130टी घर क्षतिग्रस्त होइछि एवं 51टी रिलीफ सेंटर खोला जाइछि। रेस्क्यू ऑपरेशन रे गोटिए एनडीआरएफ और 6टी ओड्राफ टीम एवं 14टी अग्निशम बाहिनी को मिसाई मोट 21टी टीम उद्धार कार्य रे नियोजित होइछंती। परवर्ती अपडेट रही राजस्व मंत्री सुरेश पुजारी शनिवार एक बड़ सूचना देइछंती। से कहिछंती रिलीफ कोड रो ना परिवर्तन हेबो। एणिकी आउ रिलीफ नुहे, एहाकू विपर्यय अधिकार राशि कुहाजिबो। एनै राजस्व विभाग पक्षरु निष्पत्ति होइतिबा कहिछंती मंत्री। परवर्ती अपडेट रही आज मयूरभंज जिबे मुख्यमंत्री मोहन चरण माझी। तेबे प्रथम थर लगी से जिला गस्त करिवे। मोहन सरकार 100 दिन पूर्ति अवसर में बारिपदा चौपड़िया ठारे विकास मेलार उद्घाटन करिवे मुख्यमंत्री। सेही भली 100 दिनर बीजेपी सरकार जेउ सब विकास करिसेंती से समस्त योजना सहित कार्यकारी होइतिबा एकाधिक योजना को विभिन्न स्टॉल रे प्रतीकात्मक भाव में प्रदर्शित हेब। एही विकास मेला रे आज दिन 2टा बेले बारिपदा पहुँचबार कार्यक्रम रही। सेथिलागि जिला प्रशासन पक्षरु समस्त प्रकार प्रस्तुति चली बोली कहिसंती मयूरभंज जिलापाल हेमकांत सय। परवर्ती अपडेट रही पूजा पाई जोरसोर रे प्रस्तुति चली। कटक सहर में दुर्गा पूजा को शांति श्रृंखलार सह संपन्न करने पाई कमिशनरेट पुलिस रो कटकणा करा जाइछि। भसाणी रे 6टी साउंड बॉक्स व्यवहार न करिया पाई बारण करा जाइछि। एथिसह दशहरा रे डीजे संपूर्ण मना होइछि। यह सह सुना चांदी मेढ़ मंडप निकट में बंधुकधारी पुलिस मुतयन हेबे। पुलिस पक्षरु आयोजित दुर्गा पूजा प्रस्तुति बैठक पर कटक अतिरिक्त डीसीपी अनिल मिश्र यही सूचना देइछंती। सेहीपरि माँ को भसाणी समय रे बाण फुटाई पारिबेनी। राति 10टा पर्यंत शोभायात्रार अनुमति रही, किंतु जदि राज्य सरकार अनुमति देबे राति 12टा पर्यंत शोभायात्रा चली पारिबो बोली डीसीपी सूचना देइछंती। परवर्ती अपडेट रही जम्मू काश्मीर रे प्रथम पर्याय निर्वाचन शेष होइछि। एही परिप्रेक्षी रे केंद्र गृहमंत्री अमित शाह शनिवार जम्मू काश्मीर पहुंचीचंती। यही समय रे से एक समावेश को संबोधित करी बड़ घोषणा करिसंती। गृहमंत्री अमित शाह कहिसंती जे ईद एवं मोहरम अवसर रे वर्षको 2टी गैस सिलेंडर मागणारे दियाजिबो। केंद्र गृहमंत्री अमित शाह महेंद्र रे एक साधारण सभा को संबोधित करी कहिसंती जम्मू काश्मीर रे अब्दुल्ला मुफ्ती एवं नेहरू गांधी परिवार 90 दशकरू वर्तमान जाए आतंकवाद विस्तार करिसंती, किंतु नरेंद्र मोदी नेतृत्व में भाजपा सरकार जम्मू काश्मीर आतंकवाद को समाप्त करिसंती।
ଏଠାରେ ଥିବା ଯୁବକମାନଙ୍କୁ ପଥର ବଦଳରେ ହାତରେ ଲ୍ୟାପଟପ୍ ଦିଆଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଅପଡେଟ୍ ରହିଛି ଅକ୍ଟୋବର 2ରେ ବଳୟକାର ସୂର୍ଯ୍ୟପରାଗ। ଚନ୍ଦ୍ର ଦ୍ୱାରା ସୂର୍ଯ୍ୟ ଆଂଶିକ ଭାବେ ଆଚ୍ଛାଦିତ ହେବେ। ଭାରତ ଏହି ସୂର୍ଯ୍ୟପରାଗ ଆଂଶିକ ଭାବେ ଦୃଶ୍ୟମାନ ହେବ। ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ସାମ୍ନାକୁ ଚନ୍ଦ୍ର ଆସିଲା ପରେ ଏକ ଅଗ୍ନିବଳୟ ବା ରିଙ୍ଗ ଅଫ୍ ଫାୟାର ଦେଖିବା ପାଇଁ ମିଳିବ। ବିଶେଷ କରି ଏହା ପ୍ରଶାନ୍ତ ମହାସାଗର, ଦକ୍ଷିଣ ଚିଲି ଏବଂ ଦକ୍ଷିଣ ଆର୍ଜେଣ୍ଟିନାର କିଛି ଭାଗରେ ପୂର୍ଣ୍ଣ ସୂର୍ଯ୍ୟପରାଗ ଦୃଶ୍ୟମାନ ହେବ। ଏହି ଅଞ୍ଚଳରେ ଲୋକେ ଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ପ୍ରତିବିମ୍ବକୁ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ଏକ ଆକର୍ଷିତ ବଳୟ ଦେଖିପାରିବେ। ଏହି ସବୁ ସ୍ଥାନକୁ ଛାଡ଼ି ବାକି ଅଞ୍ଚଳରେ ଆଂଶିକ ବଳୟ ସୂର୍ଯ୍ୟପରାଗ ଦୃଶ୍ୟମାନ ହେବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଅପଡେଟ୍ ଅଛି ବାଂଲାଦେଶ ବିପକ୍ଷରେ 287 ରନ୍ କରି 4 ୱିକେଟ୍ ହରାଇ ସ୍କୋରରେ ଭାରତ ଦ୍ୱିତୀୟ ଇନିଂସ ଘୋଷଣା କରିଛି। ଭାରତ ପାଇଁ ସୁମନ ଗିଲ୍ 167 ବଲ୍ରେ 119 ରନ୍, 10 ଚୌକା ଓ 4 ଛକା ସହାୟତାରେ ଅପରାଜିତ ରହିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଅପଡେଟ୍ ରହିଛି ଭରତପୁର ଥାନାରେ ମେଜର ଓ ତାଙ୍କ ବାନ୍ଧବୀଙ୍କୁ ମାଡ଼ ଘଟଣାରେ ବିଜେଡି ଓ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କୁ ଟାର୍ଗେଟ କରିଛନ୍ତି ସୌମ୍ୟ ରଞ୍ଜନ ପଟ୍ଟନାୟକ। ସୌମ୍ୟ କହିଛନ୍ତି ଗୋଟିଏ ଘଟଣାକୁ ନେଇ ରାଜ୍ୟରେ ଆଇନ ଶୃଙ୍ଖଳା ପରିସ୍ଥିତି ବିପର୍ଯ୍ୟୟ ବୋଲି କହିହେବ ନାହିଁ। 25 ବର୍ଷର ସରକାର ଅବସାନ ପରେ 100 ଦିନର ସରକାର ସହିତ ତୁଳନା କରିବା ଠିକ୍ ନୁହେଁ। ଏବେ ଯେଉଁ ବିଲକ୍ଷଣ ଦେଖାଯାଉଛି ସେଥିରେ ପୁରୁଣା ସରକାରଙ୍କ ଛୁଙ୍କ ରହିଛି ବୋଲି କହିଛନ୍ତି ସୌମ୍ୟ। ଏଥିପାଇଁ ଆଉ କିଛି ଦିନ ଅପେକ୍ଷା କରି ମୂଲ୍ୟାୟନ କରିବା ଦରକାର। ଏହାସହ ସେ ଆହୁରି କହିଛନ୍ତି ଯାହାକୁ ଖୋଜିଲେ ଦିନେ ମିଳୁନଥିଲେ ସେମାନେ ଏବେ ଗାତରୁ ବାହାରି ସାମ୍ବାଦିକ ସମ୍ମିଳନୀ କରୁଛନ୍ତି ଓ ସରକାରଙ୍କୁ ଯେଉଁ ନିନ୍ଦା କରୁଛନ୍ତି ସେମାନେ ନିଜ ଅମଳର କଥା ଭୁଲି ଯାଉଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଅପଡେଟ୍ ରହିଛି ଇତିହାସ ରଚିଲେ ଯଶପ୍ରୀତ ବୁମରା। ଭାରତୀୟ କ୍ରିକେଟର 10ମ ବୋଲର ଭାବେ କରିଲେ ଏହି ରେକର୍ଡ। ବାଂଲାଦେଶ ବିପକ୍ଷ ମ୍ୟାଚରେ ଏହି ଖାସ୍ ଉପଲବ୍ଧି ହାସଲ କରିଛନ୍ତି ବୁମରା। ଭାରତ ବାଂଲାଦେଶ ମଧ୍ୟରେ ଚାଲିଛି ଟେଷ୍ଟ ସିରିଜ। ଚେନ୍ନାଇ ଚେକଅପ୍ ଷ୍ଟାଡିୟମରେ ଖେଳାଯାଉଛି ସିରିଜର ପ୍ରଥମ ମ୍ୟାଚ୍। ଶୁକ୍ରବାର ମ୍ୟାଚର 2 ଦିନ ଖେଳ ଥିଲା। ଏହି ଦିନ ଭାରତୀୟ କ୍ରିକେଟର ଦ୍ରୁତ ବୋଲର ଯଶପ୍ରୀତ ବୁମରା ଖାସ୍ ରେକର୍ଡ ହାସଲ କରିଥିଲେ। 30 ବର୍ଷୀୟ ଏହି ଦ୍ରୁତ ବୋଲର ନିଜ ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ କ୍ରିକେଟରେ 400 ୱିକେଟ୍ ନେବାର ରେକର୍ଡ କରିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଅପଡେଟ୍ ରହିଛି ଭରତପୁର ଥାନାରେ ଘଟିଥିବା ଚର୍ଚ୍ଚିତ ଘଟଣାକୁ ନେଇ ରାଜନୀତି କରାଉନା, ସରକାର ଉଚିତ ପଦକ୍ଷେପ ନେଉଛନ୍ତି। ବିରୋଧୀ ତାକୁ ରାଜନୀତିର ରୂପ ନ ଦିଅନ୍ତୁ ବୋଲି କହିଛନ୍ତି ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କନକ ବର୍ଦ୍ଧନ ସିଂଦେଓ। ସେନା ଅଧିକାରୀ ଓ ତାଙ୍କ ବାନ୍ଧବୀଙ୍କୁ ଭରତପୁର ଥାନାରେ ଦୁର୍ବ୍ୟବହାର ପ୍ରଦର୍ଶନ ଓ ମାଡ଼ ମରାଯିବା ଭଳି ଅଭିଯୋଗ ହୋଇଛି, ଯାହାକୁ ନେଇ ବିରୋଧୀ ଦଳ ନେତା ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କୁ ସମାଲୋଚନା କରିଛନ୍ତି। ନବୀନଙ୍କ ସମାଲୋଚନାର ଜବାବ ରଖିଛନ୍ତି ଡେପୁଟି ସିଏମ୍ କେଭି ସିଂଦେଓ। କେଭି ସିଂଦେଓ କହିଛନ୍ତି ଗତ 24 ବର୍ଷ ଭିତରେ ଅନେକ ସଙ୍ଗୀନ ଅପରାଧ ହୋଇଛି। ସେଥିମଧ୍ୟରୁ ସ୍ୱାମୀ ଲକ୍ଷ୍ମଣ ନନ୍ଦ ସରସ୍ୱତୀ ମାମଲାରେ ପୂର୍ବ ସରକାର କ'ଣ କରିଛନ୍ତି ବୋଲି ପ୍ରଶ୍ନ କରିଛନ୍ତି କେଭି ସିଂଦେଓ। ପରବର୍ତ୍ତୀ ଅପଡେଟ୍ ରହିଛି ଡ୍ରେନ୍ ସମସ୍ୟା ପାଇଁ ବିଏମ୍ସି କାର୍ଯ୍ୟାଳୟରେ ବସ୍ତି ବାସିନ୍ଦାଙ୍କ ପ୍ରତିବାଦ। ବିଏମ୍ସି ସିଟି ଇଞ୍ଜିନିୟରିଂ ପ୍ରକୋଷ୍ଠରେ ପରିସ୍ରା କରି ପ୍ରତିବାଦ କରିଛନ୍ତି 45 ନମ୍ବର ୱାର୍ଡ ସବର ସାହିର ବାସିନ୍ଦା। ଗତକାଲି ବିଏମ୍ସି କାର୍ଯ୍ୟାଳୟରେ ଏଭଳି ଅଭାବନୀୟ ଦୃଶ୍ୟ ଦେଖିବା ପାଇଁ ମିଳିଥିଲା। ବାରମ୍ବାର ଦୌଡ଼ିବା ସତ୍ତ୍ୱେ ଡ୍ରେନ୍ କାମ ହେଉନଥିବାରୁ ଏଭଳି ପ୍ରତିବାଦ ଦେଖିବା ପାଇଁ ମିଳିଥିଲା। ଦୀର୍ଘ ଦିନ ହେଲା ସେମାନଙ୍କ ସାହିରେ ଡ୍ରେନ୍ କାମ ଅଧାରେ ଅଟକିଛି। ପାଖାପାଖି 600 ମିଟର ଡ୍ରେନ୍ର କାମ ଅଧାରେ ଅଟକିଛି। ଅଫିସରଙ୍କ ଅବହେଳା ପାଇଁ ହୋଇପାରୁନାହିଁ ଡ୍ରେନ୍ କାମ।